प्रीति कित गई? प्रिया, प्रिया, आए कित गई छोरी? हाँ माँ। क्यां में लाग रही उरा? बेचारी अकेली दुखी होई रहे। कर लिया के काम? हाँ माँ, कर लिया, पर घी खत्म हो गया। अरे कोई बात कोनी, तेरे बाबू ने कहूंगी, देखां थोड़ा घी ल्यावे, सूखी रोटी भी ना भावे, के करां? माँ, बाबू ती ना कहिए, बाबू के धोरे रपिये कोनी, मने बेरा है। अर तू कह देगी ना तो फेर जणा जणा आगा हाथ फैलावेगा। भाभी आज आवेगी गाम तै, भाभी किमे तै पैसे ल्यावेगी, उनके रुपयां में तै ल्यावांगे। अच्छा, सोमबीर गया के? हाँ माँ, गया। भाभी तो नू कह थी, "इब्बे कोनी आऊँ और 2-3 दिन रहूंगी।" फेर भाई नू बोला, "रहण दे, प्रिया की पढ़ाई खराब होण लाग रही है, माँ बगैर का काम बणे कोनी।" फेर गया तो छोह में है, पर चला गया। ये ठीक सही, छोरा बहुत सोचे है घर की, न्यू तो चिंता तो सही उसने। सोचा तो है माँ। माँ, अपनी या गरीबी कद दूर होगी? देख, कितनी साल होगी बाबू ने जमींदारा करते, खुड्डा में कती जी जान लगा दे आपकी, और फिर भी भगवान ना सुणता। क्यों माँ? कोई बात कोनी, कदे तो सुणेगा ले। और देख, भाई ने देख के कोई कह दे अक यो कमाता कोनी, पूरा 6 फुट का, नू लागे है जुकर फौजी हो। समझ में ना आती माँ, के हो रहा अपने गैल। ए, ठीक सै, जो कर्मा में लिख री है, वा तो भुगतनी ही पड़ेगी। हैं? ठीक सै माँ, ले जाऊँ फेर इसने। मैं तो सोची ल्याऊँ भीतर तै, के बेरा माँ भर के ल्याओगी। मैं कित तै लेके आऊंगी, नोट थोड़ी है मेरे धोरे। काए ना माँ, बस तू नू ना बोल्या कर मुँह ती, तू खुश रह्या कर। ठीक सै। चाह बना दूँ, क्या ही है? बना ले थोड़ी सी। चाह ने तो कद्दे कोन नाटै, बेशक तो बीमार हो जियो चाहे। पी के गई थी और आगला के भी पीओगी जाके। ए, थोड़ी सी बना दे, बिना अदरक की पी थी वा। जब तक घर की चाह पीऊँ ना ने, तो मजा कोनी आवे। ठीक सै माँ। तसल्ली जब मिले है, घर की चाह मिले है। के खुश रहूं बता, बेरा नी। भगवान तो म्हारे बारे में किमे सोचा ही कोनी। के इतने खोटे कर राखे हैं के हमने? देखी जाएगी, ले ले भगवान परीक्षा जितनी लेणी है, हम तो तैयार सां। चल नू सवेरे लिकड़या था घर ते, घर आले और बाट देखते होंगे कित गया सवेरे सवेरे। अरे राजबीर। हाँ भाई साहब। भाई। राम राम भाई साहब। अरे कदे संभाल लिया करे। भाई, के करूं? कोई ना कोई काम ना यार, ले दे के भूले जाओ हो। इतना इतना टाइम के काट्या करें? भाई, हाँ। तेरा हिसाब करांगे भाई, मन्ने ध्यान सै। हाथ जोड़ूं मेरे भाई के, चिंता ना करे। देख, अपना इतना पुराना लेन देन सै। हाँ। कदे हमने गफलत करी है? अरे गफलत तो चालण लाग रही, इतना टाइम काट दिया यार। भाई, थोड़ा और रुक जा। देख, तन्ने मैं है ना, अरे फसल पे पीसे दूं हूँ, चाहे मेरे घर में किमे ना बचो, फिर भी तेरा हिसाब करके जाऊं हूँ मैं। यार, इतने दिन हो लिए, तू तो घर तै बाहर लिकड़ता है कोनी, अड़ै मुंह ही नहीं करता। अक भाई, कर्जा आला ने भी संभाल्या करें, संभाल तो ले कम ते कम, आत्मा शांत हो जा माणस की। हाँ भाई, या मेरी गलती रहगी, कई दिन हो लिए मेरा दिमाग इसा हो रहा भाई। चलो, बैठ के हिसाब किताब तो कर जा, मैं बीच का बेरा पाटे। आजकल टाबर टीकरां घर सैं, चौधर छोरे पर आख रहे, समझे ना, बुजुर्ग हो रहे यहाँ पे तो। बात तो तेरी सही है भाई। हिसाब किताब करो डाओ ना, तड़के टाबर ने उलाणा कोन दे, अक इतना ब्याज जोड़ दिया, चाचा ने यो के कर दिया, यो हिसाब गलत सै, तो पाछा भूंडे मुंह हो जाया करें भाइयां के आपस में। ना भाई, चिंता ना कर, मन्ने एक एक पीसा ध्यान सै, अर भाई के ना दूध धोए दूंगा, चिंता ना करे। देख, कितने साल हो गए, आज ताई मन्ने कोई तकलीफ करी है भाई ताई? ना, तकलीफ की कोनी कहंदे, फिर या परेशानी हो जाए माणस के। अब भाई कई दिन ना संभालन, जे तो थोड़ा न्यू हो जाए यार, बेरा ने देगा कि नहीं देगा। भाई, गाम राम देखे है। अरे लेण देण वाले टाइम पे गाम राम कोन देख्या करे के? भाई, तेरे हाथ जोड़ के दूंगा ब्याज रुपया। अरे भाई, गाम राम देखे, थोड़ा समझ जाया कर। अरे चलो, किमी बात ना, घर ना आ जाया कर, बैठ के बोल ले, बतला ले, कोन टोकांगे, गाल में नहीं टोकांगे भाई। भगत सिंह, के है तन्ने बताऊं मैं, व्यवहार वो है, इस हाथ ते देवे और इस हाथ ने बेरा नहीं पाटे। हम भी बूढ़े हो गए भाई तेरे आगे। या बात तो तेरी मानण की है भाई, या तेरी थोड़ी बहुत गलती है कि संभाले कोनी बीच में, बीच में आ जांदा ना, तो फिर मैं तन्ने कोनी टोकूं। अरे 3-3 4-4 साल लिकड़ गए, जिद बोल पड़या, किमी बात ना भाई। कोई बात नहीं, फसल भगवान अच्छी दे देगा, तो इब भाई ने जरूर दूंगा। ठीक। राम राम भाई। ठीक। के करूं बता। ठीक है, यो भी इसकी के गलती है, इतने इतने दिन लेण देण के थोड़ी होया कोई। तावड़ी तावड़ी आ जा। तावड़ी तावड़ी के आ जा? बस। उसकी बाइक नहीं मांग के ल्या सको थे? बावली, 200 रुपया तेल गलाना पड़ा बाइक में। 200, फिर 200 रुपये घणे हैं के? बहुत घणे तन्ने लागे, 200 रुपया चून ल्या के बनावांगे। हाँ, गड्डी चून ठीक ल्या के बनावांगे, दुखी कर दो हो। मेरी गरीब लेने खातर एक बाइक भी नहीं ला सके, कम से कम घर के तो दिखे। गरीबी को इतना फायदा ना उठावा, ठीक सै? गरीबी का फायदा ना उठावे इसका। चल बेटा, हो रे आगे आगे। आजा, बस लिकड़ जाएगी वा। बस में ही लेके जाना चाहवे है। टेम्पू में। हाँ, बस आली आई सै। जिसमें जाओ उसमें बैठ ले। हाँ, जिसमें जावे। हाँ। खामखा में दुखी करना है। दुखी ने के? बाइक ले आवे तो आराम से बैठ के चलना है। कोनी, अजय। मैं खा पी ते ले आवा। अजय और गया था मांगण खातर बाइक। ठीक सै, अजय नाट गया, न्यू बोला, भाई मैं जाके आऊंगा। क्यों बहाने मारे है, आप लेके ही ना आया। और लेके कोनी आया मैं, मैं के दुखी हुई राजी था। झूठ क्यों बोले है? झूठ कौन बोलता, मैं जमा सच्ची बोलूं हूँ। तावड़ी चलो, बस लिकड़ेगी। तावड़ी आ। लिकड़ गई, जल्दी भाज। बस लिकड़ गई थी, बच गई, भाज गई, थुई बस ने। और इतनी भीड़ थी यार बस में। भीड़ ने तेरा के बटुआ खो गया भीड़ में। यो क्या हो गया? ओ के गया, बारिश आई थी और मकान पड़ गया, इसे में रहना पड़ेगा। ओहो, इस घर में रहना तो ना जान जोखिम में देना है। गरीबी किसे में आ जा, ठीक सै, चल आगे न। मेरे तो पां चस चस कर। हाँ, और? ले, ये झोला ले जा भीतर। माँ राम राम। और ठीक हो? मेरे तो भी मिल ले। मिल लियो गला। यो खड़्या खेलेगा इब। आजा बेटा। के बात है? आ रे जी। रूस रह्या, न्यू कह रास्ते में गाड़ी ना दुवाई थमने। ले आजा, टॉफी देऊंगी। ले आजा भीतर, फिर चीज काट दी अपनी। मामा का तो बिगाड़ के ले आई छोरा ने। कितना बिगाड़ के लेके आई मैं तो। कोई ना, टाबर सै। मैं ले आऊं इसने। और बता रे, ठीक ठाक उनके सारे? सारे ठीक सै माँ, मैं तो थक लिया, पानी मैं चाय बना ल्याऊं। देख ले, इसने सुधार ले, बता दूंगी ना तै। ची ची करता। कोई ना, टाबर सै। सारे राह माँ मेरे तो पां रह लिए, भाजगी बस पकड़ी, बस ए लिकड़ गई थी। माँ, सारे रास्ते ना बस में सीट भी ना मिली। फिर बेटी, बसां का तो इसा ए काम होवे है, भीड़ भड़क्का तो रहवे है बसां में। और भाभी, तेरा गाम तो कितनी दूर पड़ा है, मैं उराती कॉलेज तक जाऊं, जद्दे सीट ना मिलती, वाई बस भरी जा कती। ए छोरी, पहले भी पां ही चाले करदे, ईब चाली है ये गाड़ी। अरे भाई, मैं तो भाभी ती बताऊं, मन्ने तो आदत चाहिए। सारे आदत गेर लियो ईब। भाभी, न्यू कर आइए, चाय बना ले बढ़िया सी। प्रिया, एक काम करना, तू बना ले, मेरे सिर में दर्द होवे, मैं थोड़ा आराम कर लूं। हैं? मैं बना दूंगी, कोई ना। बना ले भाई, तू बना ले। माँ आ रही है अभी, इतनी दूर चाली पां ही। फिर पीवेगी चाय? ए, मैं कोनी पीती, फिर सुनाओगी तू मन्ने, 10 तो सुनावे है, दो कप चाय प्या दे है और सुना दे है इतनी। कोई ना माँ, छोरी टाबर सही बता बेचारी। टाबर तो सही। सारी ये 15 साल की हुई सै, हाइट बढ़ी की के है माँ। ठीक सै, इस बहू ने समझा कर रखा कर। ए माँ, तू रही समझाने, तू समझा दे कर। मैं तो फिर भी सासू कुहाऊंगी। ए माँ, तेरी तो फिर भी मान लेगी। मेरी घाट माने, तेरी ज्यादा मानेगी। न्यू कह कर लुगाई की लुगाई माने करे। बहू ना माने। ये समझा सासू तो सासू ही रहोगी। ये तू के कहना चाहो, न्यू कहना चाहो ना, मुट्ठी में राखी, राख लेंगे माँ, तू टेंशन ना ले, बस ठीक सै। रोड़े भी बिना इकट्ठे हो गए, एक ट्राली भरेगी, प्लाट में ले जाऊंगा, सुधर आए पीछे। बाबू। हाँ बेटा, आ गया सुमेर? हाँ, आ गया बाबू। बालकां ने लिया? बालकां ने तो लिया है बाबू, मैं न्यू कहूँ था। हाँ। वा साइकिल समरवा दे रे बाबू, खेत में जा, दिक्कत कोनी और। भाई, साइकिल भी समरवावांगे भाई। हाँ। मैं गाम में गया था और वो भक्तू मिल गया। बताओ के बात, हिसाब किताब कोनी करो के? मैं ला भाई, फसल आओ जब तो तेरे तक देवां हम पीसे। बोला, फिर भी 3-4 साल हो गए, एक बार हिसाब कर जाओ। एक काम कर बाबू, अपने या बळद गाड़ी है, बेच दे, भरोटी सिर पर लिया हैं? कि ब्याज ब्याज दे जा तो ठीक सै बाबू, तड़के माणसां में बोलण जोगे तो रह जावांगे, हैं? भाई, के बताऊं सुमेर, एक बात बताओ ने। हाँ बाबू। गाड़ी बळद बेच देंगे, खेत कितनी दूर पड़े भाई अपना? बाबू, मैं लिया हूँ सिर पे, कि तेरी बहुड़िया है, या भी मदद कर देगी। अरे, घास फूस तो लिया, और काम कितने हैं भाई उसके? नाज ढोना पड़ा है, सारा काम करना पड़ा है। नहीं हो बाबू, आज तो बात घर में है, तड़के माणसां में टोकेगा वो, हैं? भाई, कही तो है, माँ गाल में तो ना रोक्या कर भाई। आज तो व्यवहार थोड़ी है अपना, इतने साल तो व्यवहार, हमने कदे रोल करी सै? नहीं हो बाबू, गरीबी आज न्यू करे करे लोग, न्यू दिखा नहीं भी इसकी जान मरण मारी सै। अरे, जेब में पीसा है कोनी भाई, के जुलम हो रहा बेरा ने, ये ढूंढ और पड़ गया, देख ले इस मौके पे, घर न चौन कोनी। और सुन मेरी बात, वो बहुड़िया ने बूझ ले ने, वो तेरी माँ न्यू कह थी घी सा मड़ रहा है यार, 3-4 दिन हो लिए रोटी खाई दाम सर। घी की तो मैं कर लूँ बात बाबू। ए बाबू, ली बोड़ी, अब कोई पीसे पड़े हो तो घी ले आए भाई। हाँ, वो गाम तै किमे ले आइयो, 100-200। ले आइयो तो गाम तै भाई किमे। वा के नाटैगी बाबू, मैं बूझ लूँगा, अपने तो न्यारा थोड़ी वा। बूझ ले बेटा एक बार, इसने है ना, हाँ। मैं कट्ठी कर दूँ हूँ और अपनी लेगी गाड़ी और उसमें प्लाट में घेर आ भाई। ठीक है बाबू, आस्ते आस्ते कर ले, फिर मैं एक बार जा आऊँ। ठीक सै, जा आ। ठीक सै बाबू। कर लूँ मैं इतने हिसाब में, समझ के कोड ने करवाऊँ सारा काम। भुंडा लागे आणी जाणी आदमी ने। हाँ माँ, हाँ पहुँच गई, बस इब थोड़ी देर होई है आई ने। हाँ, चाह चू पी थी बस। हाँ। भगवान। हाँ माँ, मैं करूँ हूँ, रुक। सारा घर में टोया है नीचे में, तू कित जा रही थी? तो क्या हो गया? और माँ तै बात करूँ थी छत पै आके, बोलो। नीचे भी कर सके बात। न्यू कोना करी, आगी बस, बोलो। वो न्यू कहूँ था कि मैं रुपये दे, घी ल्याणा। क्यां के? मैं कोनी देती 1 रुपया भी, क्या बात का देऊं रुपये? घी कोनी अपने। थारे धोरे कोनी रुपये? बाबू जमा परेशान हो रहा है, और म्हारे कन रुपये हों ना, तने मोटरसाइकिल पे ले आवां। तो मैं के करूं, मेरे धोरे ना है रुपये, 2-3 हजार रुपये तो मैं माँ धोरे लेके आई हूँ, वे थामने दे दूं, 6 महीना पाछे फिर मैं अपने पीहर जाऊंगी। रुपया अच्छे हैं, परिवार अच्छो है, अर तने के चीज कोनी मिलदी, सब किमे तो ल्या के दें हां तने। ये मुसीबत के दिन आ रहे हैं। मैं कोना देऊं अपना 1 रुपया भी। तू बात या, रुपये कोनी देगी खातर? कोना देऊं। तो मैं बाबू ने के कहूंगा इबे? मने ना बेरा, जो कहो, कहो। ठीक सै। मैं के करूं? न्यू कह करे, लुगाई है ना, साथ दे करे टोटा नफा में। तो कत्ती देऊं, यो ढूंढ पड़ गया इन्हें, थम को समरवाओ ना। तो बावली। न्यू थोड़ी ना बात होया करे। या खेती एक आध बार की होया करे। या खेती काट दी साथ रुपये रुपये हो जाएंगे। मेरे धोरे कोनी 1 रुपया भी, मैं अपना खर्चा अपने आप चला लूं। ठीक सै तो। कई बार में रुपये वे रुपये, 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 पागल हो रहे हैं कती। धरती में टिक गए इनके। भाई भी ना बोल के गया। बता, के जरूरी थे भाई ने रुपये मांगने? नू बैठण ते किम्मे कोनी हो स्याणा। बलबीर के पीसे देणे हैं ना, दे दा के नक्की करो, ब्याज चढ़े उनके पे। देवां तो के भाई। प्रिया, आजा बेटा, बैठ जा। ये क्या हो गया? ऊपर छत पे ना भाई भाभी लड़न लाग रहे थे। इब के बात होगी? बाबू। हाँ। तन भाई तै नू कही थी के कि बोड़िया पर रुपये लेके घी ले आइए? कही तो थी बेटा, कै दिन हो लिए सुक्की रोटी खांदी आनी। फिर क्या हो गया? कह तो माँ भी नू थी। भाई ने रुपये मांगे होंगे उस पे। तो बोली, मैं ना देती अपने रुपये, अपने गाम ती ल्याई हूँ। ये मेरे गाम ते थारा कर्जा तारू के, थारा पेट भरू के? कर्जा तारण की किसने कही है? सुक्की रोटी तो बालक भी खाओगा, जरूरी है सुक्की देनी? माँ, कुछ भी हो चाहे, अगली ना देती आपके रुपये, और आगे तै ना कहियो। हाँ ना बेटा। बाबू, थाम कहियो। इसी लागे तो कोनी थी। बाबू, किमे भी हो, बहू तो बहू ही रहेगी, बेटी ना बन सके। बेटा, मन्ने तो नू ही कही थी, बालक भी नू ही रह लुखा, माँ रोटी तो कम से कम चोपड़ोड़ी हो जाए। और अगली 3000 रुपये ला रही है, फिर भी देख लो, 300-400 रुपये ना काटे गए। फिर इन 3-4 हजार तै इसका काम चल जाएगा, हैं? ठीक सै माँ। के कोनी चाहिएगा इसने? हमें तो देवां हां। मन्ने तो कह के गलती कर ली बेटा फिर। इब तू इस बात का जिक्र ना करिए बाबू, इब या जिक्र करेगी, फिर वा फिर भाई पे छो में आओगी, वो सारे दिन काम करे जा बेचारा, फिर उसकी सुने दो। ए, मैं किम्मे कोनी कहूँ, ठीक सै। बस तू जिक्र ना करिए, मन्ने थारे काना में का काढ दी है, और आगे तै ध्यान भी राखियो। ठीक सै बेटा, तू भी ना बोलिए किम्मे। बाबू, मैं क्यां ना बोलूंगी, बोलूं तो इब्बे उनके बीच में जाके बोल पड़ूं। समझदार सै या, ठीक, पागल कोन्या। ठीक सै बेटा। अरे ये देख, किसने भुला के कर दिया ये रंग तेरा? भुला के के कर दिया? वो नाई के कलर बच रहा था, बोला ताऊ लगा दी, मन्ने के बेरा था वो रंग बिरंगा कर देगा। ये खर्चे ना, इब तो पहले खर्चा कोनी, फ्री का है, जब तो इसा कर दिया, जब खर्चा करके करा तो मन पसंद बढ़िया करवावे। कोई ना, कटवा के आऊंगा मैं। ठीक है। सुन जी, कई टोक लिया मैं भी। के करां बता? के करोगे? हैं? खाणा पीणा तो ढंग तै होणा चाहिए। ये छोटा बालक है, अब वो इसने ना देखती, हैं? हम के अकेले खावांगे? तो हम के राखते, उसके पीसे दे देंदे जब आवे, ले बेटा तेरे पीसे पकड़, उसके पीसे थोड़ी हमने घी मंगाना था। देख लिया, मन्ने तो हवा लाग गई इसके भी बाहर की। के बेरा, के सिखा के भेजी हमने। म्हारा तो एक डंग टोटा आगे चल रहा है, ये जो ढूंढी थी, वो पड़ गया आगे तो बोल के भुंडा लगने लग रहा है, वो भी करवाना जरूरी है। और राह में भगता मिला था, बोला, भाई मेरा हिसाब कर दे, 2-3 साल हो गए हैं। उसके भी देने जरूरी हैं पीसे। कर्जा इतना हो गया स्याणी, इब कल तो दुखी हो गए। अरे भगवान सुण ले नी कल अपनी, बढ़िया फसल लाग रही हो तो दो पैसे इनने भी दे देंगे, बलबीर आले हैं वो भी दे देंगे। ठीक सै, मेरे तो या और चिंता होगी, अब बहू बेरा ना बसाओगी के उजाड़ेगी, देखे कोनी घर कानी। कोई बात नहीं, रोला करण की जरूरत कोनी। अर एक बार मैं घेर कान जा आऊं। ठीक सै, जा आओ। ठीक सै। लागे तो कोन था या बहू नू बोलेगी। ठीक सै भाई, के कहूँ इसने, इसे का करना धरना है। भाई मंगतू। हाँ, आइए राजबीर। आए भाई, कित जा के आओ है? इब तो एक बार बाजार ताईं घूम के आऊँ था, बोल। भाई, किमे काम आया था मैं तो। बोल, के काम आया था? भाई, नू था, एक थोड़े पीसे की मदद कर दे भाई। पीसे की क्या जरूरत आ पड़ी तने? भाई, नू है, घर ने दीणा कोनी, एक भैंस ले आऊंगा कोई, गुजारा हो जाएगा भाई, बालकां ने दूध मिल जाएगा। अरे भैंस तो ले आओगा, पीसे भी दे देंगे किमे ने। फिर एक गां तो कोनी सार ले तू, तने दिवा दूं। गां दिवा दे? हाँ, गां दिवा दूं, 8-10 किलो दूध सै। हाँ। बढ़िया गां सै। भाई, कितने रुपया में? तने बिना पीसे दिवा दूंगा, अगले ने दान करनी है, गौ का दान करना है। अच्छा। और? अरे तो तेरे पीसे को लागेंगे, बेमतलब का क्यों कर्जा सिर करवा मेरे भाई? ना, ठीक सै भाई, वो दुआ दे भाई, गौ माता का तो और बढ़िया है भाई, उसकी सेवा भी हो जाएगी। हाँ। और बालकां ने डोके हो जाएंगे भाई। तो न्यू करिए। हाँ। मैं इब तो जाके आऊँ बाजार में, हाँ, अपने काम सै छोटा मोटा। हाँ, हाँ। और शाम का आ जाइए 4 एक बजे सी, और तने वा गां दिवा दूंगा। अरे मेरा भाई, बहुत बहुत मेहरबानी। और कर्जा तो बच जाएगा, इब ना तू मेरे पास ले जाएगा। हाँ। 60-70 ते कम कोई भैंस को नहीं आओगी। हाँ। क्यों कर्जा सिर करे बालकां, पहली ही सिर सै। सोच के तो न्यू आया था भाई। तो? हैं? लेकिन गौ माता बरगी सेवा के हो है भाई, उसकी गौ माता की सेवा भी हो जाएगी। ना, बहुत और दान का दान हो जाएगा, दो काम बढ़िया हो जाएगा। बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया। शाम के मिल लिए। हाँ, शाम ने आऊंगा भाई। ठीक। ठीक सै, बढ़िया काम हो गया ये तो। गौ माता की सेवा भी हो जाएगी और दूध भी पीण ने हो जाएगा और पीसे भी ना लागेंगे। गौ माता ले आवांगे, काम धंधा भी पा जाएगा। अरे किन्ने गई? आ गई। के करण लाग रही है? काम करूँ थी। के रहा? अरे के रहा के, बढ़िया काम हो गया। हाँ, मंगतू भाई, मिल गए? पीसे तो कोनी, नू बोला पीसे के करे, मेरी बात सुन ले पहले। हाँ। मैं गया तो पीसे लेण खातर, मैं भैंस लेणी है भाई। अच्छा। नू बोला गौ माता है और कोई दान करे सै। अच्छा। 8-10 किलो दूध सै और बढ़िया, कोई रुपया नहीं लागे। अपने गौ माता ले जा, मैं बोला, इससे बढ़िया और के काम है भाई? गौ माता की सेवा भी हो जाएगी और बालकां ने दूध हो जाएगा। बस तो मौज होगी अपनी तो, है बिना पैसे दूध। और बढ़िया है। और गौ माता तो भी घर में अच्छी हो है। ठीक सै श्याणा, मैं कर लूंगी थोड़ा बहुत, और किमे बहू कर लेगी। और मिलजुल के कर लियो। और के? के घणा काम हो है। ठीक सै, घर का दूध और दही हो जाएगी। और के, बढ़िया हो जाएगा। घी भी ना लेके आना पड़ेगा। ठीक सै, लेनी तो सही, इब सांझ काल है ना, बढ़िया ले चलांगे और दूध देख के ले आवांगे। ठीक सै, बहू ने बता दे बे। तान्या, आई बहू, आई एक बारी। आई माँ। थोड़ा बहुत फिर ये भी करवा दिया करेगी। हाँ। मामा। ए, मैं नू कहूँ थी, तेरे बाबू है ना, गां की कह है, गां लिया हुआ ना, फ्री में मिले है। माँ, मेरे तो कोनी होवे गोबर गाबर का काम। अरे यो के, यो घर का कर लूँ, वो ही बहुत है। आए बेटा, तू अकेली थोड़ी काम करेगी, मैं भी तो किमे काम करवाऊंगी, बोझ का तू कर लिए, हैं? मेरे तो कोना होवे माँ बोझ बाझ का काम, मैं घर का करूँ, वो ही बहुत सै मेरे खातर। ए, मैं थारी ए सोचूं हूँ, घर का दूध हो जाएगा, ठीक। थमने ल्याणी है तो बेशक लियाओ, पर मेरे ऊपर मत थोपियो इस काम ने। ले। आए बेटा, किसी बात करे सै? ना, छोटा छोरा है। मेरे तो कोना हो, मैं घर का करण लाग रही है। घर का धीणा का फर्क हो, इस बात ने समझ ले। ए, मेरी क्यों बेइज्जती करवाण लाग रही है? मैं तो हाँ भर आया सांझ काल ले जाण की। ए, तो आप चाल पड़ां, कोई बात कोनी, किमे मैं कर लूंगी और किमे छोरी कर लेगी। मेरे तो नहीं होगा, पहला बता दी है मैंने। ए, ठीक सै। ठीक सै। छोरी कॉलेज में जागी, अर काम करेगी। मैं के बताऊं, ठीक सै कर लेंगे हम। इसने दूध और घी तो इतना अच्छा लागे है, हैं? जब तो खा जा है या, अरे इसका काम भी ना होवे, घणी बांस आवे गोबर में तो। अपने बालक के बारे में कोन सोचे, बेचारा दूध पीण ने मिले कोनी, आधी बार वो बेचारा नू सुक्के खा है। क्या हो गया, इब दूध भी बंद कर दिया के काकी ने देना? बेटा, काकी ने तो को बंद करया ने, फिर या वो भगता कह था तेरा चाचा, बोला, गां सै मेरे, ले जाइए। बहुत बढ़िया। तो कोनी, कित्ते ल्याओगे? बेटा, फ्री में। दान में देवे सै। हाँ। फिर बाबू ले लो ना, अपने खेती बाड़ी में घास फूस तो होवे है। बेटा, यो सुख तो मैं देखूं था, फिर कोनी बात बने। कोनी बात बने मतलब क्यों? अपणा जगह कोनी बांधण नै, कोई रुखाळ करणिया कोनी, काम करणिया कोनी। या बन्नो दे तो गई जवाब, नू कह मेरे तै कोनी बणे गोबर वाली का काम, ठीक है? अच्छा। हाँ। और तू के करेगी बेटा, कॉलेज में भी जाणा, आगे पढ़ाई भी करनी सै, तेरे पे बणै कोनी। बताओ, एक महीना रह के आई थी भाभी पीर, सारे घर का काम करया करती, तो भी मैं तो पढ़ लिया करती। लियाओ ना, बस माँ का बोझ बाहर तो बन सै, गोबर मैं गेर दूंगी सांझ सवेरे, और माँ कर लेगी बाकी। और ठीक सै बेटा, देख ले, थारी मर्जी है बेटा। ना ना बाबू, लियाओ, बहुत घणा खर्चा हो जाए बाबू, कोनी पार पड़े नू। और बेटा फ्री में देण लाग रहा, किमे चवन्नी ताई लेंदा कोनी बेचारा। अरे बाबू, सबतै बड्डी बात गऊ की सेवा। और के बेरा गऊ की सेवा तै अपणा घर सुधर जा, दिन सुलटे आ जा। बेटा, म्हारे टेम में तेरी दादी नै खूब गां राखी, ये मैं तो निरभाग सूं। अरे बाबू, उस टाइम गाय रखा करते ना, तो उस टाइम जमींदारा भी बहुत बढ़िया होया करता। जो जमींदारां के घर होते ना, वे करोड़पति होया करते गांव में। फिर या बेटा, घी के बारे भरे राख्या करती तेरी दादी, इसा पीळा पीळा हल्दी बरगा घी। अर मन्नै बहुत स्वाद लाग्या करता बाजरे रोटियां गेली। लेकिन करूं के बेटा, ये कोई ना बाबू, इब थम गाय ल्याओ अर फेर बाजरे की रोटियां गेल्या घी खाइयो। ठीक सै बेटा, आज ले आवांगे फिर शाम नै। माँ। चलां शाम नै फिर। रोटी बना रखी है तो घाल दे, सवेरे कोन खा के गई। रोटी बना दे, ठीक है, मन्नै भी भूख लाग रही, मेरे भी घाल दे दो टुकड़ी। चालूं, चालूं। और के? जी लुक्की सुक्की हो रही, ले भाई। लासी ले आई थी के इनके? ले आई थी। अच्छा, ठीक सै। लासी भी घर की हो जाएगी, मांग मांग की पियो, शर्म हो रहा सै। इतना बढ़िया काम था भाई, वक्त की बात हो है। ए भाई, अच्छे दिन आ गए, बहुत बढ़िया काम हो गया। राम राम अंकल जी। राम राम बेटा सोमबीर आज। हाँ, तू भी अंकल जी चौंक गया मन्नै देख के। बस चौंक तो न्यू गया, खेती बाड़ी करणी है बाळक, और आज तो किमे सिंगरया डोरया टनाटन होया जाण लाग रहा, के काम धंधा है इसा? इब अंकल जी अपणी किस्मत जागी, बढ़िया नौकरी लाग गई, एक नंबर की, 70,000 रुपये तनख्वाह है। इब देख अंकल जी, शिखर में चढ़ा दें घर नै। और एक बात और, तमने बहुत साथ दिया माड़ा टाइम में। बहुत अच्छी खबर सुणाई बेटा, बहुत अच्छी। तेरे पापा नै बड़ा टोटा देख्या है, सारी उम्र टोटा में काट दी। इब किमे परिवार ऊपर नै भी उभर जाएगा। और बहुत अच्छी खबर सुणाई। और मैं एक दो दिन में आऊँ भी गा, मन्नै मिठाई भी खुआइए। जरूर अंकल जी, मीठा मुंह करावांगे और थारा थारा नहीं, पूरा परिवार का करावांगे। ठीक सै अंकल जी? ठीक बेटा, अच्छा। या खुशखबरी पापा नै सुणा दूं। ठीक बेटा। ये राम सोमबीर भी कितरे गए? आ गया बेटा? बाबू। हाँ। आ गया। अरे, आज कित ढाळ पैर छुए भाई बाबू के? बाबू, बताऊं के तन्नै बात है? हाँ, बता। मेरी नौकरी पक्की होगी। अच्छा रे। हाँ, लिस्ट में नाम आ गया बाबू। अरे मेरा बेटा। 70,000 रुपये तनख्वाह लगी बाबू मेरी। अरे फिर तो बेटा तू सैले कर दिए भगवान ने मेरे, परमात्मा। ये तो ड्रामे करण जा रहा है के? ड्रामे करण कोन जा रहा। तू बता बाबू। बेटा, नौकरी लाग तेरा भाई। ये 70,000 रुपये तनख्वाह है। हाँ, तेरी माँ ने बुला कित्थे? हाँ, सुन। ये बात। के पी सुन। नौकरी लग गया। हाँ, 70,000 रुपये माँ। भाई, न्यू अचानक किस तरह, न्यू बता। बेबे, तन्नै कई दिन पहले वो इंटरव्यू कोन दिवाया था धक्के तै, उसमें पास होया हूँ मैं। देखा, हाँ। मन्नै भरोसा था बेटा। माँ, बाबा शाम नै बढ़िया सुण ली अपणी। बाबा का प्रसाद लगावांगे बाबू। लगावांगे बेटा, खूब लगावांगे, बढ़िया। बाबा श्याम क्यों नहीं सुणा, आ रहा सारा रहा। भाभी, भाई नौकरी लाग गया। नौकरी लाग गया मैं भी। देख कितनी राजी हुई सै। मेरा बेटा, आज मन्नै है ना, तेरे पे गर्व है। बाबू, गर्व सै तो गला में लगा ले। अरे, तो मान गया, ये मन्नै है ना, कोई कर्जा वाला कोन टोकेगा। बाबू, सारा बराबर तार दिए बेटा। ठीक है, मौका रो। सारा कर्जा तारूंगा बाबू। बाबू, हाँ। इतना दुख पाण की जरूरत कोनी। ना बाबू। एक दिन सुणे है बेटा, भगवान सबकी सुणे है, तुम्हारी क्यों नहीं सुणेगा? और तनख्वाह कितनी है आपकी? तनख्वाह बता दे बाबू इसने तो। देख। अरे बेटा, घणी मिलेगी, सारे छक लोगे व्रत की तो भी कोन सामड़ेगी। सारा कर्जा तार दूंगा, सोने में पीली कर दूंगा तन्नै भी। अरे बेबे ब्याहणी है भाई। बाबू, तू चिंता ना करे, ये बेबे ब्याह में इतना खर्चा लगाऊंगा, मैं कदे लगाया नहीं होगा। अरे बेटा, आज तो खुशी के आंसू आ गए भाई। बाबू, कोई बात कोनी, छोटा मन ना करे, ये सारा कर्जा तारूंगा। और बाबू, लाखों करोड़ों रुपये तन्नै दूंगा। इब छोरी के ब्याह के सपने ना देखे, छोरी ने दाऊ पढ़ाऊंगी, अपने पैरां पर खड़ी हो जाएगी ना, जब मैं ब्याह करूंगी। हाँ भाई, या बात तो सही है। ना, या बात भी सही बाबू, आज इसकी वजह तै सूं मैं जो भी सूं। क्यों, जब बेबे वो पेपर ना करवावै ना मेरा गुळ की, तो मैं पेपर देण कोन जा रहा, फार्म ना भरावै तो। किसी बात करे तू, रास्ता दिखाणिया तो कोई ना कोई होया करे, पर रास्ता पर चालना खुद नै पड़े है। या बात तो सही बेबे। जा, कपड़े लत्ते बदल ले तू। ठीक सै बाबू। महीना में जींस पहन रही हूँ। कोई बात कोनी बेबे। या भी आज सिराण की ढाल कित्ते काढ़ ली पुरानी। अरे बेटा। भाई नौकरी लाग गया बाबू। ये ठाठ हो जाएंगे बेटा सारे। छोटी जरूर है, लेकिन काम बड़े करे। ओ माँ छोड़, मेरे न्यू हो रही बाबू, सारे गांव में घूमूं फिरूं, सभी को किते या तो बता के आऊं, मेरा भाई नौकरी लाग गया। ए बेटा, चिंता ए ना करे, सब ने आपे बेरा पट जाएगा। लिस्ट में लोग आजकल सब देख ले हैं। मन की पूरी हो गई। हाँ, आज भगवान परमात्मा, शुक्र है तेरा। मेरा बेटा जो है ना, इसे लायक था बेटा। पढ़ाई में जो ना होशियार तो था, लेकिन बीच में मजबूरी आ गई थी, के करां। कोई ना बाबू। लेकिन बेटा, तन्ने बहुत बढ़िया काम किया, उस दिन धक्के दे ना, इसने पेपर देने भेज दिया और मैं नाटूं था। तो बाबू, इसने तो सारी उम्मीद छोड़ दी थी, इसकी भी के गलती है? पहले घणे फार्म भरे थे, फिर ना लाग्या, तो इसका मन हट गया। कोई बात नहीं बेटा, देर आया दुरुस्त आया, बहुत बढ़िया खुशी दे दी भगवान ने। इब अपने दुख के दिन गए, सुख के दिन आ गए। ठीक है। बस एक सपना और पूरा हो जा छोरी का, जो इसने सोच राखी ना, वो हो जा। वो भी करेगा भगवान। और पढ़ाई में इतनी होशियार रही मेरी बेटी, पूरा गाम में कोनी। और घर का काम भी सारा संगवा ले। ये मैं बोल लूं? हाँ, बोल। सारे दिन बड़ाई करे जा, ये हलवा बना दूं बढ़िया सा। बना ले ना बेटा, कई दिन हो लिए हूँ भी। ठीक। हैं? बालकां की मेहनत भी कामयाब होगी, आगे पड़ेगी। मेरा बेटा तो पहले लागण जोगा था, चलो परमात्मा ने भी लगा दिया, बहुत बढ़िया। सुणे है के? हाँ, आई। अच्छा ही ना हूँ। तू बता, के कह थी? मैं नू कहूँ थी, इब्बे तो आपकी नौकरी लागी है। हाँ। तो किमे छोरे कानी और मेरे कानी भी देख ले। मेरी बात सुणे, ओड पाल दिए, पोस दिए, इतने बड़े कर दिए माँ बाप ने, पहली उनकी सेवा कर जरूरी है, उनका कर्जा जरूरी है, ठीक सै? तन्ने तेरा छोटा छोरा दिख गया, मेरा भी बेटा सै वो, ठीक सै? मन्ने भी उसके भविष्य के बारे में सोचना है, लेकिन माँ बाप का कर्जा भी सै। तन्ने क्यों दिखेगी म्हारी? तन्ने तो अपनी भाण की और इस घर की पड़ी है। तेरे दो चार इसे धर दूंगा, जब मेरी भाण खातर किमे कह दी तो, ठीक सै? घणा बोले ना, मैं अपने घर ने चली जाऊंगी। बेशक चली जा, गिठोड़ा कोनी ओटूं मैं। ढूंढ बसा दिया होगा तेरा। ढूंढ बसा दिया होगा। दो चार गाडूं ही पे घेर के आंगन में। तन्ने न्यू कोनी बेरा कितना साथ दिया मेरी भाण ने। मैं फांसी खा लूंगी अगर मन्ने बाहर ना लेके गया तो। मैं तेरा गाड दूंगा इस पे। क्या हो रहा है? न्यू थोड़ी करया करे। माँ, किमे किमे कह सै भाण खातर या। बेटी देख, जै तेरे मन में नू फर्क आ गया हो ना कि नौकरी लाग गया, इसी कोई बात कोनी है। म्हारे खातर तो पहला भी इसा ए था यो, अर इब भी इसा ए है। जै थम अलग रह के खुश हो तो बेटा अपना घर बसाओ, रसो बसो, हमने किम्मे कोनी चाहिए, नू कलेश ना करो घर में। मैं कोनी रहूं माँ अलग, ठीक सै? मैं सीर में रहूंगा, या तो बेरा तड़के के कह देगी, और इसका दो चार एक मन्ने गाड देण दे। बताऊं के? हाँ। मैं तो ना रहूं, ना मैं फांसी खा के मरूंगी, मैं रहूं। ये, हैं? फिर बोला समाया घणी। तू गांव में तमाशा दिखावे है, पढ़िया लिखिया तू अनपढ़ां जिसा काम करन लाग जा। कोई बात ना बेटी, मानूं सूं, तेरे मन में जो बात सै ना, तू ठीक सोचण लाग रही है। बेटा, मेरे बालक बहुत कामल सै, अर इसने के अपनी औलाद कोनी दिखती? कोई बात कोनी, जै थम न्यू राजी हो, अलग रहना चाहो हो, तो रह ल्यो। अर अलग होया बाद के हमने संभाले कोनी गा, अर ऊं भी प्रिया रही म्हारे धोरे, हम इतने बूढ़े कोनी होए इब्बे, ठीक? आजा। रहण दे माँ, जिसी तू सै ना, मने बेरा है। के समझाऊं मैं, के बेरा कौन सा भूत सवार हो रहा है इस बहू के। ना, घर उजाड़ी जाया करें ना बतम। अब मेरा हाथ छोड़। तू बाहर चल। बाबू, बाबू। क्या हो गया भाई? बेबे फांसी खा आया। बाबू, फांसी खाण लाग रही है अभी तो, जेवड़ा घाल रही थी। अरे बात भी तो होगी किमे बेटा। बात की है बता। दूं बात। या नू कहे, मैं इस घर में रहूं कोनी, न्यारी रहूंगी। बाबू, इस घर में भी कोनी, न्यू कह मैं बाहर रहूंगी। और बाबू, मैं तमने छोड़ के जा कोनी सकूं बाबू। बेटा, ठीक सै, अगर घर में कलेश रहे तो भाई, कल ने कोई दुर्घटना हो जाएगी तो कौन भुगतेगा बेटा? तो बाबू, मेरे सुन मेरी बात, हाथ जोड़ूं बेटा, कोई बात नहीं। हाथ ना जोड़ा बाबू। हाँ, न्यारे रहोगे तो भी कोई दिक्कत कोनी बेटा, ले जा गेली तू। ये तो होगी राजी तू, पड़ी हो के चैन है। ले जा बेटा, कोई बात बाबू, क्यूकर आंसू टपकावे सै? हम तो अपना टाइम पास कर लेंगे भाई। माँ, मैं थारे तै अलग होई राजी कोनी था माँ, लेकिन के करूँ माँ, मेरी भी जान मरण में आ गई। ये बाबू कह है तो अच्छी बात कह है, समझदार है। कोई बात नहीं बेटा, लिया झोला। राड़ ते बाड़ अच्छी भाई, हमने तो कदे अरे अच्छी। थम कितने भी रहो, खुश रहो, हम तो नुए चाहवां हां, कोई बात कोनी। बाबू, तै मेरे खातर बहुत कुछ करया बाबू। बेटा, कोई बात नहीं, माँ बाप ने तो औलाद का करना ही पड़े बेटा। ए भाई, उस आली बात सै, ठीक सै, हम तो कर लेंगे अपना टाइम पास। ना, ठीक सै। जब इस बहू ने सोच राखी है तो या करके ही मानेगी। कोई बात कोनी, म्हारा के है बेटा। भाई। ठीक सै बाबू, बात करता रहिए फोन पे। म्हारा तो भाई पोते बिना जी कोनी लागे, बस या ही रहेगी बस। बाबू, इब मैं के करूँ, मेरी भी कोनी चालै या, इसमें ना तो जा कोनी, या भी छेती ले जाएगी। मैं तो छोड़ दूँ, थारे कन रह जा। ठीक है, छोरे तो छोड़ दे रे। ना, मैं कोनी छोड़ूं, मैं अपने गेल लेके जाऊंगी। पैर ले बेटा। हाँ। ना, ले जाण दे बेटा, इसका भी जी कोनी लागेगा, इसका फिर बुखार चढ़ेगा, के फायदा? एक बार फेर सोच ले। ना रहूं तो ना रहूं। कोई बात नहीं बेटा, भगवान तमने राजी राखै। ठीक सै बाबू। ठीक सै बेटा। ठीक सै माँ, मैं जाऊँ। ठीक सै बेटा। आ जाइए बागन। फोन।